घरकोल मंसूबे जो बुनियाद मुस्लिम लीग नून जी हुकूमत रखियो ऐं बिजली पैदा कई। नवाज शरीफ जो चवण असां ॿियनि जा कूड़ हणी दावा नथा करियूं। नून लीग हुकूमत पारां थर में लगायल मनसूबा अॼु बि हली रहिया आहिनि। ऐं कूड़ नाहिया ॻाल्हाईंदो। इलेक्शन खटण या हुकूमत ठाहिण लाइ कूड़ न ॻाल्हाइण घुरिजे। अवाम सां कूड़ ॻाल्हाए वोट न घुरंदसि। हिकु शख़्स हुकूमत में अची क़ौम खे गुमराह कयो ऐं मुल्क खे तबाह कयो। वोटनि लाइ क़ौम सां कूड़ ॻाल्हाए पैसा घाती कई वई। कूड़ ॻाल्हाए ऐं सब्ज़ पाक ॾेखारे अवाम सां धोखो कयो वियो। पुट खां पघार न वठण ते मुल्क जे वज़ीर आज़म खे उहिदे तां हटायो वियो। पंजाब में जॾहिं बि वज़ीर आज़म आयो उन सियासी इंतकाम वरतो। जॾहिं 16 महीननि जी हुकूमत आई तॾहिं बि नून लीग उहो ई कयो। असांखे इलेक्शन कमीशन ते अञा बि एतमाद आहे ऐं उम्मीद आहे त इलेक्शन कमीशन साफ़ शफ़ाफ चूंडूं कराईंदी। पीपी अखबार फैसल करीम कुंडी चयो आहे त बिलावल भुट्टो ज़रदारी जो केपी जो दौरो कामयाब रहियो। पीपी चेयरमैन जॾहिं सीनियर सियासतदान जी ॻाल्हि कई हुई त हू नाराज़ थी विया। असां चई रहिया आहियूं सीनियर सियासतदान ट्रांसलेशन कनि। जीअं ज़रदारी साहिब चयो हो त बिलावल भुट्टो ज़रदारी वज़ीर आज़म हूंदो तीअं ई नून लीग मरियम नवाज़ जी चूंड करे। इलेक्शन कमीशन पीटीआई जी इंट्रा पार्टी इलेक्शन कलदम करार ॾेई छॾी। पीटीआई खे इंट्रा पार्टी इलेक्शन 2 ॾींहनि अंदरि ॿीहर कराइण जो हुकुम। इलेक्शन कमीशन महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। पीटीआई शफ़ाफ इलेक्शन कराइण में नाकाम वई। इंट्रा पार्टी चूंड न कराइण ते पीटीआई आम चूंडनि में हिसो वठण जहिल न हूंदी। इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो। साइफर केस में पीटीआई चेयरमैन ऐं शाह महमूद कुरैशी खे 28 नवंबर ते अदालत में पेश करण जो हुकुम। इस्लामाबाद हाई कोर्ट जे फ़ैसिले खां पोइ ऑफिशियल सीक्रेट एक्ट जे अदालत में केस जी नई सिर ॿुधणी। जज अबुल हसनात ज़ुल्करनैन वकील अली बुखारी खे मुखातिब थींदे चयो आहे त बुखारी साहिब अव्हां लाइ त वॾी कामयाबी थी आहे। वकील अली बुखारी चयो त हू त पहिरें ॾींहं खां ई उहो ई चई रहिया हुआ। इस्लामाबाद हाई कोर्ट साइफर केस जो हेल ताईं जो ट्रायल कालअदम करार ॾिनो हो। हमास ऐं इसराइल बीच में जंग मुबलग न थींदी। बरतानवी मीडिया दावा करे छॾी। इसराइल जी क़ौमी सलामती बाबति सलाहकार जो चवण आहे त क़ैदियुनि जी आज़ादी जुमे खां न थींदी। धुरियुनि में जुमे ॾींहुं क़ैदियुनि जी आज़ादी जो मुआहिदो तइ थियो आहे। इसराइली इख़्तियारनि जो चवण आहे त अॼु क़ैदियुनि जी आज़ादी लाइ तयारु हुयासीं। हमास क़ैदियुनि जूं लिस्टूं फ़राहम नाहिनि कयूं। हमास वारनि अञा ताईं मुआहिदे ते सहियूं बि नाहिनि कयूं। जंगबंदी में कुझु मसइला आहिनि उन्हनि खे अॼु हल कयो वेंदो। उत्तर ग़ज़ा में इसराइली फ़ौज जी बमबारी, ख़ान यूनिस, रफ़ाई ग़ज़ा सिटी ते हमला, जबालिया कैंप ते बमबारी सबबि हिक ई कुटुंब जा 52 माण्हू शहीद थी विया। पाकिस्तान गज़ा में जंगबंदीअ जो शिद्दत सां इंतज़ार करे रहियो आहे। परॾेही खाते जी तर्जमान मुमताज़ ज़ेरा बलोच चयो आहे त जंगबंदी थिए त गज़ा में इंसानी इमदाद जी रसाई मुमकिन बणाए सघिजे थी। हू सम्झनि था त अमन रुगो ॻाल्हि ॿोल सां ई मुमकिन आहे। गज़ा में 6000 खां वधीक ॿार शहीद थी विया आहिनि जेके गज़ा जी आबादीअ जो 40% आहिनि। गैर कानूनी इरावतनि खिलाफ ऑपरेशन में नाकामी ते सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जे डायरेक्टर्स ऐं डिप्टी डायरेक्टर्स जा सुञाणप कार्ड ब्लॉक करण जो हुकुम। सिंध हाई कोर्ट में ॿुधणी दौरान जस्टिस नदीम अख्तर इमास ॾींदे चयो आहे त हर हुकमनि ऐं फॉर्निक्स बावजूद एसपीसीएच ऑफिसर अदालती हुकमनि ते अमल नथा कनि। शहर में गैर कानूनी इरावतनि में सभ खां वॾो हथ सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जो आहे। हुकमनि ते अमल थियण ताईं अमलदारनि जा सुञाणप कार्ड ब्लॉक रहंदा। अदालत ओभरी सेंट्रल ज़िले जे डायरेक्टर्स ऐं डिप्टी डायरेक्टर्स जा सुञाणप कार्ड नंबर नोट करे छॾिया। स्कूल मालिकनि जे ऑपरेशन रोकण वारी दरख़्वास्त रद्द। कराची जे इलाइक़े मच्छर कॉलोनी में 2 नौजवाननि खे बेदर्दीअ सां क़त्ल करण वारे केस में गिरफ़्तार 2 जवाबदारनि जूं ज़मानतूं रद्द। सिंध हाई कोर्ट जवाबदार ज़ुबैर ऐं सईद जूं ज़मानत वारियूं दरख़्वास्तूं रद्द करे छॾियूं। नौजवाननि खे बेदर्दीअ सां क़त्ल कयो वियो। क़त्ल कंदड़नि जूं वीडियोज़ बि मौजूदु आहिनि। जवाबदारनि खे ज़मानत कीअं ॾिजे? जस्टिस नेमतुल्लाह फुलपोटो जा रिमार्क। कुझु अरसो अॻु मच्छर कॉलोनी में टेलीकॉम कंपनी जे मुलाज़िमनि इसाक पंवर ऐं एमन जावेद खे तशद्दुद जो निशानो बणाए क़त्ल कयो वियो हो।
कराची जे इलाइक़े में औरंगी टाउन में वापारी जे घरां धाड़ू हणंदड़ तरबियत थे डीएसपी उमेर बाजारी मुअत्तल। आईजी सिंध खातेवार कार्रवाई शुरू कंदे डीएसपी के मुअत्तल करे छॾियो। सिंध जे निगरान करोबसी ब्रेक्टर रिटायर्ड हारिस नवाज़ चवण त अंडर ट्रेनिंग डीएसपी के अहिड़े क़िस्म जो टास्क न ॾियणु घुरिजे हा। एसएसपी जी ग़लती आहे, डीएसपी के सख़्त सज़ा ॾियारी हूंदी। सुल्तानाबाद भरिसां ॿिनि नौजवान मुबैना तौर गॾिजी फाओ खाई आपघात करे छॾियो। 17 वरियनि जे मुकेश मेघवाल ऐं 16 वरियनि जे मुकेश भील जा अंबनि जे बाग़ में वण में लड़कियल लाश मिलिया। पुलिस ॿिन्ही नौजवाननि जा लाश खणाए पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतक़िल करे छॾिया। पुलिस मूजिबि वाक़ियो इज्तिमाही आपघात लॻी रहियो आहे।